जब जब धर्म पर होती है हानि, तब तब अवतार लेती माँ भवानी। जना जना धर्मे पाणी वच। जना जना अवतार लच। अबे लग बोलो। वाह। हरिभक्त परायण। हा, हा। अभय महाराज। वाह, वाह, वाह। अन आबाला जे बोलो। हा, हा। हमारो भाई, नाम काई महाराज? हा, पंडित महाराज। हा। हा? वाह। आणि सुंदर असो कार्यक्रम किदे। वाह, वाह, वाह। हा। हा, हा। करताणी केरछ। हाव क। जाग्या जाग्याची महिमा। गोकुळ उतरले रामा। गोकुळ उतरले रामा। वाह, वाह, वाह। हा? हा, हा, हा। बाई। हा, हा। चावळ रांधछ। अन एकच चावळ वटावछ। हा, हा। अवन दाबन देखछ। देखछ। एक चावळे परती, हा, हा। पुरे भगोलार परीक्षा छ। वाह, वाह, वाह। एक चावळे परती। हा, हा। से भगोलान चापले नी। चापले रे। हा। हा, हा। एकच चावळेन चापलछ। हा, हा। अन वन देख शिजगो काई। वाह, वाह, वाह। हा। हा। एके चावळे परती पुरे भगोलार परीक्षा छ। हा, हा। करताणी रात भरे कंती ज्ञानी पंडित लोक बेटे बेरेछ। हा, हा। मस्त सामळ रेछ। वाह, वाह, वाह। हा? हा, हा। करताणी याडी बाप कावडेर काशी छ। ओज घरेर देवता सासी छ। ओज घरेर देवता सासी छ। वाह, वाह। हा? हा, हा। अन जत्तोणी जीवते छ। ओतोडाईच खराव। महाराज केरो तो बाला। हा, हा। हा? वाह, वाह। आंधी उंदार याडी बापेर नाम। हा, हा। केर जमी। जमे निकलागो। जमत पण कुकरन। हा, हा। एक नाम आब जर के तो एक 6 मिनार बाद केवणा। वाह, वाह, वाह। दोईर एक सारखे नाम के वन सराप छ। हा, हा, हा। वन? सराप छ। हा। हा, हा। करताणी मस्त रेन चले जावणा गच। चले जावा। हा? वाह, वाह, वाह। हा? हा, हा। एक जवणा केतु आई नी। हा? वाह। सोनो मळ जाय रे, चांदी मळ जाय। ए हिरा मळ जाय रे, मोती मळ जाय। मळ जाय भगवान गाई दया। सोनो मळ कोनी बाबा यारी। ए, सोनो मळ जाय रे, चांदी मळ जाय। ए, हिरा मळ जाय रे, मोती मळ जाय। ए, मळ जाय भगवान गाई दया। सोनो मळ कोनी बाबा यारी रे। आहो। वाह, वाह। सोनो मळ जाय रे, चांदी मळ जाय। हिरा मळ जाय रे, मोती मळ जाय। मळ जाय बंगलान गाडी दयाळा। मळ कोनी बापन याडी। हा। हा, हा। इकून याचं असं पूर्ण युट्यूबच रोकून घेता। हा, हा। हा? प्रकाश भाऊ गोविंद जाधव, पिटगाव, हे हमारे भाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट दिने माय धन्यवाद। राजाभाऊ राठोड हसनापूर, हे हमारे भाई सामुती 101 रुपया सप्रेम भेट दिने माय धन्यवाद, धन्यवाद। वाह, वाह, वाह। हा? हा, हा, हा। करताणी केर छ। हाव क। ए तारे सारू याडी बाप भारी भोगवेला। बाई, बाई। हा, हा। ए काई आजी दिने तोन, आजी, आजी सलाम रे, आजी, आजी सलाम। बोल, बोल। होत भेद तळ जाय, मळ मळ जाय। ए हिरा मळ जाय, मोती मळ जाय। मळ जाय बंगला गाडी दया। कोण मळ कोनी बाबन याडी रे। वाह। हा? याडी बापेरी सेवा करन सरावण। हा, हा। स्वतः दिनो परा। वाह, वाह। हा? हा। पच कना? कना? महाराज केरो तो? हा, हा। एक कोपराम शिळो पातो पडो तो कले। वाह, वाह, वाह। एक कोपराम कोनी रेऊ शिळो पातो? हा? वाह, वाह। बाई धोयन जारी, हा, हा। सरावण बाळ सुलोचना नामेर बाई ती वाया करन लायो। वाह, वाह, वाह। अन लायर बाद में हा। बाई धोयन जारी छ। हा, हा। कोण आंगाडी जताय? जताय। म जसे प्रकारे सेवा कररो छु। वाह, वाह, वाह। शिरापुरीर जेवण देरो छु। हा, हा। वसोच मारी याडी बापेन जेवण देस। देस लागो। हा? हा, हा। पण बाईन जसे बुद्धी कमी। वाह, वाह। उ बाई काई कीधी? हा, हा। 15 एक दन वर वात मानी। वाह, वाह। 15 एक दन एक महिना काहीतरी सेवा कीधी। हा, हा, हा। हा? वाह, वाह। पण श्रावण बाळ इंद्र छबान जाव। हा, हा, हा। हा? इंद्र छबान जाव। आणि वोते ती आव। वाह, वाह। आणि याडी बापेर सेवा माई तलीन र। हा। पण बाईन लियार बाद वर दुर्लक्ष वेगो। वाह, वाह, वाह। बाई सेवा कररीच कशेक न कररीच, वो काही विचार कोनी कीधो। कोनी कीधो। पण बाई धोयन जारी छ। हा, हा। कमार हांडी घडरो छ। वाह, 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 वाह। कमार हांडी घडरो छ। हा। हा, हा। ये बाईर माते मांद बेठी। वाह, वाह, वाह। एक मारा काऊ कमारे। देवी राजा काऊ दुराए। तेरा भाई रे मारो छोरा। कमार। कुमार कहूं कुमारो। हाव, विराज कवू छु रे वीरेना। तोन भाईज मानू छु रे। वा, वा, वा। हा? हा, हा। पछी हांडी घडरो छ। घडरो छ। जना बाईर केणो आयो। हा, हा, हा। हा? वा, वा। ए, गे हांडी रांधी जा पड़ा। वा, भाई, वा। भाई बाळा गे जरा, हमारा जाऊ हमारे। ए, हीरा। वाह। बाई देख लीधी। ए भिया, मन कलागो एक हांडीर दी पड़द बणा द। वाह, वाह। तोन मांगो दाण दूचू। दूचू कलागो। हा? हा। अब कमारेर काई काम छ? वाह, वाह। हांडी घडेरो। कमारेरो काम? हांडी घडेरो। हा? जना बाईन केला काई हरकत छेनी बाई, म तोन बणा दूचू। हा, हा। पण वो दी पड़द बणान काई कीधी? वाह, वाह, वाह। हा? ए, ये गे बणा दे म खाटी मीठी राबड़ी। वाह, भाई, वाह। हा, हा। ए, गे मा शिरान पूरी रे। हमारा कालू हमारे। दररोज हांडी खाते ते। वा, वा, वा। वो एकच मुंडेर। पण बाई वसच हांडी बणायला लगाडी। लगाडी। हा? हा। पण वन दी पडत। हा। एकेम शिळे पाळे टकडा। टकडा। खाटी मिठी राबडी। वा, वा। आणि एकेर माई शिरा आणि पुरी। वा, वा। पडदे मा। हाव। आणि डोकरी डोकरान घाल द। हा, हा। आंधी उंदान। वा, वा, वा। शिळे पाळे टकडा, खाटी मिठी राबडी। आणि हे दोई जणा जेवणेन बेस, दोई शिरा पुरीर जेवण कर। वा। हा? एक दन असो आवगो। आवगो। हा? वा, वा, वा। श्रावण बाळ। हा, हा। घर आवगो। आवगो। अन बाई। वा। बापेर घर चली गी। चली गी। हा? हा, हा। पामणी चली गी। वा, वा। जना श्रावण बाळ आयो घर। हा, हा। हा? वा, वा, वा। आयेर बाद में। काई? याडी बापेन विचारो बा। वा। तम बाटी खादे काई? हा, हा, हा। बेटा, हाव। तू न, तू आयस वे हम कुकरन खायवाळ। वा, वा, वा। हा? हा, हा। पण बाई स्वयंपाक करन जामेली थी। जामेली थी। हा? हा, हा। आणि खाटी मिठी राबडी शिळे पाळे टकडार पडद येन मालम छेनी। वा, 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 वा। याडी बाप बेस गेन शिरान पुरी। हा। वाढ दिनो। वा। जना अब याडीर पेटे मा चपातेनी। चपाती। बाप तरी समंदरच सपातलाच। हा, हा। पण याडीर पेटे मा चपातेनी। हा। पेलोच कोळ नाखी। नाखी। मुंडेर माई। हा, हा। आणि श्रावणेन केला श्रावणा। हाव। ए कुणा सोसाना विया रे बेटा। वा भाई वा। अरे देवळा शिरा पुरी रोरा। ए श्रावणा, आज कुणसो सण छ रे? कुणसो छ रे? आज शिरापुरीर जेवण छ। वा, वा। 6 महिना वेगे, ये शिरापुरी सारू तरस गेचा। तरस गेचा। जना श्रावण बाळ मातो कुट लिदो। आहा। आ बेलग मारी याडी बापेर आपसोई वेरीच। वेरीच। म लक्ष दिनो कोनी। वा, वा। या काई वात छ? आहा। हा? ए बेटा। आओ। ए रोज रो खारो खाटी मिठी राबडी। काई केळो नसीबेरी कथा। रोजेर खाणो खाटी मिठी राबडी। राबडी। आज कलागो कुणसो सण छ बेटा? वा, वा। आणि आज मन शिरापुरीर जेवण वाढो छी रे। हा, हा। हा? वा, वा। जना श्रावण बाळ विचार किदो। किदो, किदो। बाईन काई भांडो काई? हा, हा। बाईन मारो काई? कोनी। हा। हा? वा, वा। जना कंबारे कन गो, हा। सतारे कन गो, गो, गो। आणि निश्चय कर लिदो। हा। आपण याडी बापेन, वा। आपण काशीन ले जायेर छ। ले जायेर छ। हा? हा, हा। सतारे कन गो, वा। आणि कावड बणायो। बणायो। अन बाई आवगी जे बाईन केला, हा, हा। तू तार मायरेनच र। र कला। थोडसे एकदा। वा, वा। म येंदून काशी गिशी फेरान लियावचू। लावचू। अन बाद में म तोन लेन आवचू। हा, हा, हा। हा? वा, वा। भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. हा। हा। भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. वा, वा। ऐका हा भाव जीवाचा. वा, वा। हा? हा, हा। जना श्रावण बाळ काई किदो? काई किदो? हा? वा, वा। कावड कर लिदो। हा, हा। याडी बापेन मेल लिदो। मेल लिदो। अन काशी निकळो। हा, हा। ए कांदे भगा वाढ लिदो सरेवाळ। ए झाड याडी बापेन कांदे पर अटका लिदो छ। वा, वा, वा। अन श्रावण बाळ जंगलेर रस्ताती निकळो छ। आहा। जंगलेर रस्ताती निकळो छ। हा। हा, हा। पण घनदाट जंगल छ। वा, वा। घनदाट जंगल छ। याडी केला, श्रावणा। हा, हा। अरे मन तरस लागरी छ। वा, वा। मन तरस लागरी छ। हा। हा, हा। रामेन जलमेन आयेरो कारण छ वो। हा, हा। दशरथ राजा वा। यज्ञ किदो। किदो, किदो। वो यज्ञेम असो निकळो की एके बाणेम तीन जीव मारीस, वा, वा। तो तोन फळपुत्र पायवाळ छ। वा, वा। हा, जना राम जलमतोच कोनी। हा, हा। श्रावण बाळ चलो जारो छ। वा, वा। आणि याडीन तरस लागी तरी बाप केरो छ, ए वेरा। हा, हा, हा। मत, मत केला। हा। आवडा जंगलेर माई छोरा जाय कत? हा, हा। एकलोच छ। वा, वा। अन कत आपणेन मेलियन कत वटान ले जाय। हा, हा। कत पाणी धुंडिय। वा, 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 वा। थोडसे हिम्मत रखाड। हा, हा, हा। पण याडी केला, अरे श्रावणा, आओ। मार जीव व्याकुळ वेगो। वेगो। हा? हा, हा। श्रावण बाळेन वाटो मार याडी बाप जर आत पाणीती मरगे। हा, हा। तो म काई करू? करू। हा? वा। ए वाडेर झाडेन टांगो कावड। बोल, बोल। वा, वा। ए चाले आगे माई झारे झलाला। वा, बाई, वा। बाई झाले भगा। वडेर झाडे पर कावड टांग दिनो। टांग दिनो। वन वाटो म हेट जर मेल दिनो। आता कोई जीव जीवाला आय, मार याडी बापेन खाजाय। हा, हा। हा? वा। कारण वडेन कावड टांग दिनो। हा, हा। अन मन आयेन वाट लाभीची आय। वा, वा। हातेर माई झारी लेल दो कोमलडू। हा। आणि वाट करतो चलो जारो। चलो जारो। ए गुंदाळारी बांधो छ गाठ। बोल, बोल। मन आयेन सुशी जाय वाट। हा, भाई, भाई। ए गुंदळार गाठ बांधतो बांधतो जारो छ। वा, वा। आणि वाट करतो करतो मन होटो आयेन वाट सुसी छे। हा। नी तो मारी याडी बापेरो वडेरो झाड मन भुला जाय। वा, वा। हा? हा। वाट करतो करतो जारो छ। हा। हा। अन चलो गो कत? कत? हा? वा, वा। चलो गो। कत? ए चलो जारो दुधिया तळाव। बोल, बोल। ए दादा राधा बेबे स्वीकार ना। हा, भाई, भाई। काय काय भगावढाली रो। ए दारो खाती दिरा दे रा रा रे, काले भगावढाली रो। ए दारो खाती दिरा दे रा रा। दशरथ राजा। वा, वा। दुधिया तळाये पर बेठो वेरो। बेठो छ। झाडे राडेती अन कोई जीव जीवाल आय। हा। तो बाण बराबर तोल मेलो। वा, वा। जरा खान बुडबुड जरी वाजो, आहा। तो बाण मारू भा। वा, वा। एके बाणेम तीन जीव मारेर छ। हा? हा। आबियन दुधिया तळाव दिकागो। वा, वा, वा। जना श्रावण काई किदो? काई किदो? हा? हा, हा। पेल झारी डबोळो। डबोळो। हा? वा। अन हात पग धोलदो। धोलदो। हा? हा, हा। अन दुसर झारी। आओ। ए बुढा बुढा या सोया ए आवाज। हा, भाई, भाई। वा, वा। दशरथ राजा वेरे सावध। बोल, बोल। ए कांदे भगा। हा? वा। जना बुडबुड वाजी झारी। हा, हा। जशी दशरथ राजार हाते माईती वा, वा, वा। बाण छुटी। हा। हा? हा। बाण छुटी, वन वाटो कोईतरी जीव जीवाला आतानी। वा, वा। पाणी पिरोच। पिरोच। बाण छुटते बरोबर। हा, हा, हा। नेमका झारीले हानू फरो। फरो। वसोज बाण। हा, हा। ए छाती माई बेठो बाण। बोल, बोल। हा, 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 वा, वा। ए राम नाम लेना धरणी न पाड। काई कांदे भगा हरी रे। सीताराम नायक, पिटगाव। हे हमारे बापू समुती 51 रुपया सप्रेम भेट देवाय, धन्यवाद, धन्यवाद। हा? जना बुडबुड आवाज आते बरोबर बाण छोडो। वा, वा, वा। हा। अन श्रावण बाळेर छातीम बाण लागो। वा। जना राम जलमतो काई? हा, हा। कोनी। कोनी। राम जलमेरे आंग रामेरो नाम लीधो। वा, वा, वा। अन वो फक्त श्रावण। हा। हा? हा। एक राम दशरथ का बेटा। बेटा। एक राम घट घट में बैठा। बैठा। एक राम जगत पसारा। एक राम सबसे न्यारा। हा। वा, वा। पछ वो नाम लीधो। लीधो, लीधो। कुण लीधो? हा, हा। श्रावण लीधो, राम जलमेर आंग रामेरो नाम। वा, वा, वा। अरे राम करताणी पडो। हा, हा। वसो दशरथ राजा झाडेर हेट उतरो। वा। हा? हा, हा। काई कु कर मेरी गति रे घात वेगो बिया। कुकर ना बोलू बा, इंदी रे अब कसी गतिया। राजा दशरथ कर विचार निरा। काई कु कर मेरी गति रे घात वेगो। कुकर ना बोलू बा, इंदी रे मलेरी मोती। राजा दशरथ विचार कर। हा। वा, वा। दशरथ राजा उतरो। हा, हा। अन देखतो श्रावण बाळ। पण श्रावण दशरथ राजारो र कुण? हा, हा। हा? वा। दशरथ राजारो श्रावण र कुण? हाओ। श्रावण दशरथ राजा ए दोई मामा भाळज र। वा, वा। कुण र? मामा भाळा। हा। दशरथ राजा वर याडीरो भाई। हा, हा। हा? वा, वा, वा। वर याडीरो भाई। हा। वा। करताणी। हा, हा। छातीर माई बाण लागो। वा, वा, वा। जना श्रावणेम जीव र। हा, हा। जना श्रावण कला मामा। हा, हा। हा? हा। चलो जो कलागो। वा, वा। मारी याडी बाप जंगलेर माई छ। अच्छा। अन वंदु सारू म वाट काढ मेलो छु। वा, वा। जतई वाट जाय। हा, हा। वत जो। पाणी ले जास। हा। हा, वामन चव्हाण, रेवाळो पिटगाव, हमार भाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट देमाय, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा, वा। चलो जोनी रे मामा लेताणी पाणी, मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। ए, चलो जोनी मामा लेताणी पाणी, मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। चलो जोनी मामा लेताणी पाणी, मारी याडी, मारी याडी, सुंदर बोलवाणी। हा। वा, वा। मारी याडी मीठो दाग बोलच रे। बोलच रे। पण मारी याडी तोणी पाणी लेजो। हा। मारी याडी बाप कावड झाडेन टंगी वेरी वा, छे। वा। हा? हा, हा। ओ टाइमेन दशरथ राजा हा, हा। हातेर माई झारी लेलदो। हा, हा, हा। हा? वा, वा। ए जत जत लागो बापेरी वाट। ए घुंगरारी पकी बांध मेलो छे गाठ। वा भाई वा। चलो जोनी रे मामा लेताणी पाणी, मारी याडी, मारी याडी रे बोलू सुंदर वाणी। मारी याडी रे, मारी याडी रे बोल सुंदर वाणी। गुंदळारी गाठ बांध मेलो छु कलागो। आहा। अन झारी लेलदो दशरथ राजा, जतेन जतेन वाट जाव छ। जाव छ। भयान वनेर माई। वा, वा। एके झाडेन कावड टंगी छ। आहा। अन दशरथ राजा कावडेन हेट काढ लीधो। वा, वा। हा? आहा। अन पाणीर लोटा लेताणी आजूबाजू फररो छ। आहा। हा? वा, वा। पण बोलेनी। बोलेनी। चावल आवगो याडीन। आहा। बापेन चावल आवगी। वा, वा। की मार छोरा आवगो। आवगो। हा? हा, हा। करताणी याडी बाप केरे बेटा। आओ। ए श्रावणा। आहा। ए काई रिस आई बाळा आदर तोन। बोल, बोल। ए कहा कोनी बोल, कहा कोनी बोल रे तू माता पितान। वा भाई वा। मांगूनी पुन्हा तोनर पाणी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदर वाणी। रावणा, अरे हम तोन आजेती पाणी कनाई मांगेवाळ छेनी। छेनी, छेनी। एक वणा बोलल। एक वणा। हा, हा, बोल। अन दशरथ राजा निवळ हुकारात भररो। वा, वा, वा। हुकारा? भररो। पण बोलेन तयार छेनी। हा, हा, हा। हा? वा, वा, वा। जना याडी बाप एक पण ठोकली दे। हा। हा? वा, वा। न बोलीस बेटा, दे दिया पराण। वा बाई वा। ए पछ काई कामी रे हमारो जीवन। बोल, बोल। अच्छा बोल रे वीरा मुंडेती गाळी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदरवाणी। मारी याडी रे, मारी याडी रे, बोल सुंदरवाणी। बेटा, हम आज तोन कनाई मांगेवाळ छेनी, पण एक वणा बोलल, तू न बोलीस, तो दो जणा मर जाया, तो पाणी पियेवाळ छेनी। छेनी। हम हानू केते बरोबर। हा, हा। दशरथ राजान भी खंत वाटो। वा। एक छोरा बाण खान पडो वेरोच। हा, हा। आणि येई जर मरगे कवडा दरस लागी। वा, वा। हा? हा, हा। पण वो लिखाण र। र, र। पण वो लिखाण। हा। दशरथ राजा मुंडे माईती बोलो बाई। हा। मार हातेती श्रावणेन बाण लागोच। वा, वा। अन श्रावण धरणीन पडोच। पडोच। हानू केते बरोबर। हा, हा, हा। दोई जणा वेन सराप दिने वन। वा, वा, वा। अरे आज हमार मुंडे माई पाणी नाकेन मा हमार छोरा छेनी। छेनी। जे दन तू मरीस। वा। ओ दन तार मुंडे पाणी नाकेन तार एक छोरा भी कोनी र। वा, वा। चार छोरा र दशरथेन। हा, हा। राम, वा, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न। वा, वा। पण चारी छोरा र काई घर? कोनी र। राम लक्ष्मण वनवासेन। हा, हा। हा? वा। अन भरत शत्रुघ्न मामार घर। दशरथ राजा मरो, हा। जना ओर मुंडे पाणी नाकेन कोई कोनी र। कोनी र। हा? वा, वा, वा। करतानी, हा, हा। ये दोई वेला तो प्राण छोड दिने, पण पाणी कोनी पीदे। कोनी पी। ओवडी श्रावण मळगो। हा, हा। एके बाणे मा तीन जीव। तीन जीव मरो। वा, वा। जना रामेरो जन्म वी। हा, हा, हा। हा? हा। करतानी राम जन्म देखे राव। प्रेम द्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हाची जगाचा विसावा। हा? हा। याडी बेटारो प्रेम छ। छ, छ। भाई भेनेर प्रेम छ। वा, वा। पती आणि पत्नीरो प्रेम छ। हा। हा। भेन भाईन की। की, की। हा? वा, वा। मार भाई। हा, हा। भाईन शेराई। हा, हा, हा। हा? शेराई राते। राते। हा। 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 शेरा ना की? वा, वा। हाव नी? हा, हा। तरी भेन शेराई। वा, वा, वा। हा। आजी की। हे मूवी? हा, हा। हा? हा, हा। मन तारे कनती काई एक चायनी। चायनी। दी शब्द प्रेमेर बोलल। वा, वा, वा। हा? हा, हा। अरे मन तारे कनती धन चायनी, संपत्ती चायनी। चायनी। हा? हा, हा। भेन की। सण आयो छ रे मोबी, सावध वेजो सण। वा, वा। आयो छ रे वीरा, सावध वेजो सण। आयो छ रे मोबी, सावध वेजो सण। आयो छ रे वीरा, सावध वेजो। तारी दखणी देना निभाना लेजो, तारी दखणी देना निभाना लेजो। तारी दखणी देना निभाना लेजो, तारी आई। बाबा, बाबा। दखणी देना निभाना लेजो। लाठी जाई जुरा वीरा बांधना लेजो, लाठी। बाबा, बाबा। लाई जुरा मोबी बांधना लेजो। लाठी लाई जुरे मोबी बांधना लेजो, लाठी। लाई जुरे वीरा बांधना लेजो। सण दवाळी रो वीरा पामणी लेजो सण। दवाळी रो मोबी पामणी लेजो। सण दवाळी रो मोबी पामणी लेजो सण। दवाळी रो वीरा पामणी लेजो। सेला लाई जुरा मोबी ओढना लेजो सेला। लाई जुरा वीरा ढाकना लेजो। सेला लाई जुरे मोबी ओढना लेजो सेला। लाई जुरे वीरा ढाकना लेजो। हा, करतानी भेन प्रार्थना कीदी। आज बाप चलो गो। चलो गो। हा? हा। बाप चलो गो। चलो गो। आणि बापेसरीक चीज मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। हा? हा, हा। बापेसरीक चीज मळेनी भाई। हा। हा। करतानी भेन भाईन की म बी। हा, हा। मन तारे कंती काई चायनी रे। चायनी। हा? वा, वा। आज मन तारो आधार चावच। हा, हा। तार माई मन याडी बाप देखावच। देखावच। हा। वा, वा। तू तो देश विदेश मा रेस र वीरणिया, बाईन मात भुलेस। तू तो पूना मुंबई मा रेस र वीरणिया, तारी भेन मात भुलेस रे। ए, तू तो देश विदेश मा रेस र वीरणिया, बाईन मात भुलेस। तू तो पूना मुंबई मा रेस र वीरणिया, तारी भेन मात भुलेस रे। हा, तू तो देश विदेश मा रेस र वीरणिया। बाईन मत भुलेस। तू तो पुणा मुंबई मा रेस र वीरणिया। भेनेन मत भुलेस। भेनेन मत भुलेस। वा, वा। हा? हा। साडी चायनी, दारा चायनी, चोळी मन चायनी चोळी। वा बाई वा। ए, मीठी मीठी बोल म बी प्रेमेरी बोली, मन प्रेमेरी बोली। बोल, बोल। तारे आंखीरो पड़दा खोलेस र वीरणिया, बाईन मत भुलेस। तू तो पूना मुंबई मा रेस र वीरणिया, तारी भेन मात भुलेस रे। हा? ए म बी, हा। पुनान र, मुंबईन र, कती र। देशेम र, विदेशेम र। हा, हा। पण एकदान, हा, ए तांडेर माई आजो। वा। पिटगाव तांडेर माई आजो। आजो, आजो। हा? हा, हा। कहा? कहा? तू दूर छे। वा। मारो तारे तुणी आणो वेनी रे। वेनी रे। म गरीब छु। हा, हा, हा। हा? वा, वा। म गरीब छु। हा। हा, हा। भेनेर नाता असे छ। हा, गरीब छी तू। केशव पवार नायक, पिटीगुडा, ये हमार भाऊ सामुती 51 रुपया सप्रेम भेट दिमायत। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा? हा, हा। करतानी? हा, ओके। हा, मन तारे कंती काई चायनी। चायनी, चायनी। हा? हा, हा, हा। मन? काई चायनी। हा। हा, हा। ए साडी चायनी, हा। दारा चायनी, माडी मन चायनी, माडी। वा बाई वा। ए तारे मुरती मा दिस बापन याडी, मन बापन याडी। बोल, बोल। ए बाईर बोलेन तोलेस र वीरणिया, बाईन मत भुलेस। तू तो पूना मुंबई मा रेस र वीरणिया, तारी भेन मात भुलेस रे। हा? वा। करतानी भेन केरी छ रे। आओ, काई केरी छ? काई एक चायनी। चायनी, चायनी। शब्द प्रेमेर बोललं। बोललं। हा? भेनी भाटण छ। भेन भाटण छ। हा, हा। हा? हा। करतानी भेन की। हाव, काई की? म बी। किसालनी। संतोष जाधव, पिटगाव, हमार भाई सामुती 11 रुपया सप्रेम भेट दिमाय, धन्यवाद, धन्यवाद। वीरा तारे घर मा पामणी आई छु र, म बी तारे घर मा पामणी आई छु र। वीरा तारे घर मा पामणी आई छु र, म बी तारे घर मा पामणी आई छु र। ए काळो दया पिलू छु वीरणिया। दूधेवाळो पीदी के दूध, मारी दावत दिनी के दूध। काळो दया पिलू छु वीरणिया, दूधेवाळो पीदी के दूध, अरे बाबा दिनी के। तारे घरमा पामणी आई छूं र। काळो चाया पिलू छूं वीरणिया। दूधे वाळो पीदी केदू छूं। मारी भावज दिनी केदू छूं। हा, हा, हा। खोड़ी ती बाटी खालू छूं वीरणिया। पोळी खादी केदू छूं। मारी भावज किदी केदू छूं। वा, वा, वा। 150 साडी लेलू छूं वीरणिया। पैठणी दिनी केदू छूं। मारी भावज दिनी केदू छूं। वा, वा, वा। अरे भोजाई जर खराब री, 150 रुपया साडी जर दराई, हा, हा, हा। तो स्वतः कनेर पिसा खर्च करन छोरी साडी ले जाव, शेजारीन दकाळे सार। दकाळे। मार भाई घरेर छ याडी। हा, हा। मार भाईन हलको समजिया। वा, वा। शेजारणी जर की काई लाई बाई, या मार भाई तो पैठणी दराय छ। दराय छ। हा? हा, हा। करतानी भेनेर अत्री माया छ। छ, छ। हा? वा, वा। आजो नी दयाळू भजन मा, आजो मारो भाई, आया ओ मन बजारे, बजारे, आए, आए, आए। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।